बहुत मेहरबानी शाहिद हसन साहब, आपका चैनल का शुक्रगुजार हूँ। मैं भी देख रहा था, पूरा दुनिया का नजर था। हमारा पाकिस्तान का एक रवायत है कि सालगिरह मनाने, चाहे सालगिरह खुशी का हो, चाहे सालगिरह गमी का हो, चाहे वो तकलीफ का हो, चाहे खुशी का हो। तो कल जो था ना, इमरान खान साहब का गिरफ्तारी का 3 साल पूरा हो गया। उस हवाले में पूरा पाकिस्तान में ईसा बकद्र जुसास बेमामूल जलसे जुलूस वर्कर सब लोगों को अपना आवाज मुल्क हुक्मरानों तक और मुल्क ऐवानों तक और अदालतों तक और बैन अल-अक़वामी दुनिया को पहुंचाना था कि मुल्क के अंदर आइन भी है, जमहूरी हुकूमत भी है, अदालत भी है, लेकिन मामला जो का त्यों है। बुनियादी मकसद उनका यही था आवाम का, क्योंकि हमारा कोई पार्टी मार्टी से कोई ताल्लुक नहीं है। हमने एक तजिया जो करने, कल के जलसे ने बहुत कुछ पैगामात लोगों को दिया। मैं कुछ बातें आपसे खुल के कर सकता हूँ, कुछ आपसे खुल के नहीं कर सकता हूँ। बहुत सारे पैगामात दिया, हवाम का पैगाम भी दे दिए कि अवाम क्या चाहते, हुक्मरानों का पैगाम भी दे दिए कि हुक्मरान क्या चाहते। पीटीआई के अंदर गद्दारों का भी सामना किया कि गद्दार क्या चाहते, जो हुक्मरानी का एवज रखते हैं वो लोग क्या चाहते। तो बहुत सारे बातें सामने आ गया। कुछ मुझे इस पर भी बहुत तजवीज़ है, वो भी मैं बात करूंगा अगर मैं बोल न गया कि हमारा मर्दान को कल किसी सूरत में मर्दान डिवीजन को नुमाइंदगी नहीं मिले, न होने के बराबर था। और वहां के बड़े मशहूर और मारूफ लोग जो अपने आप को वो खुद भी कह रहे थे और आवाम ने उनको इतना मकबूल, और उनको भी याद रखना चाहिए कि जिसके पीछे आवाम हो तो फिर वो शख्स सियासत के हवाले से दुनिया के बुलंदियों पे जाते। और जब आप आवाम मुंह मोड़ ले, मर्दान डिवीजन के लोगों को बता रहा हूं, बड़े बड़े नाम है, मैं किसी के नाम नहीं लूंगा, किसी के दिल आजारी नहीं करूंगा, बड़े बड़े नाम है जो पूरे पाकिस्तान में कराची तक लोग उसके डिमांड करते थे, बलूचिस्तान में भी उनके डिमांड करते थे और वजीरिस्तान तक लोग डिमांड करते थे, जिनके तकरीर और असम्बली में भी और हर जगह पर और मीडिया में कल वो शक्ल नजर नहीं आए, जिसपे मुझे उनके साथ हमदर्दी भी है और इस पर मेरा एहतजाज भी है। क्योंकि फिर वो जो 4 बैठे थे, कौन है, मेरा ख्याल में मुझे तो लगता है उसको थोड़ा सा मैं चेक करूंगा, क्योंकि मेरा बच्चों की जगह है। सोहेल को मैं बताना चाहता हूँ, जो सोहेल अफरीदी, आप कोई क्या नाम है, कोई नशा मशा तो नहीं करते, कोई चार मर तो नहीं, आपने 4-5 लड़के आगे पीछे साथ बिठाए हुए, एक आप हो गया और एक मीना खान हो गया और एक आपका वो शबीर जान हो गया और एक पता नहीं आपका वो जो तर्जुमान है वो कौन है, जो पहले इंटरव्यू में उसने कहा कि हमने 36 अस्पताल बनाए, तो वो उसका नाम मैं भूल गया, वो क्वाड इलाके सालों। कुछ लोग होते हैं सूबाई लीडर, कुछ होते हैं डिवीजन लीडर, कुछ होते हैं कौमी लीडर, कोई होते हैं बैन अल-अक़वामी लीडर। अब आपने गौहर खान साहब तो पूरा पाकिस्तान का था, बिठाया, बहुत अच्छी बात किया। आपने जनाब जुनैद अकबर साहब को बिठाया, अच्छी बात किया। लेकिन कुछ लोग जो थे ना, बहुत नुमाया चेहरे गैब थे। अवाम का सवाल है जो किधर थे, क्यों गैब थे, और कुछ एमपीए सिरे से गैब थे, ये भी एक सवाली निशान है। और फिर लोगों को इतना चार्ज करके और इतना बेरोजगारी और गर्मी और तबाही और बर्बादी और हाउ जाओ और इतने बढ़ के चढ़ के मारे और इतना कदबुत से बड़े बड़े बातें करके कि बस आप लोगों ने आना है और 5 तारीख को हमने बस इमरान खान को उधर जाके अडियाला जेल के दरवाजे तोड़ के और बस बाहर लेके आने। वो भाई आवाम को सीधी बात बताओ, जिस मुल्क में आइन है, कानून है, दस्तूर है, कोई तरीके पे आएगा, ऐसा नहीं आएगा। बेशक आप अपना, लेकिन झूठ तो मत बोलो। तो इस पे मुझे जाती तौर और कई अवाम को तकलीफ भी हुआ, ठीक है। तो ये रवैया उनको दुरुस्त करना चाहिए। और फिर एक लंबा तारीख दे दिया, ये ने अकल के हिसाब से मुझे सबसे नाकिस अकल वाला मैं हूं, लेकिन हो सकते वो कहते गड़ी में गाड़ियाल बचते, हो सकते हो डेट से पहले इमरान खान साहब, क्योंकि लेकिन अब मैं आता हूं दूसरा तरफ। मैंने पहले कहा हमारा कोई ताल्लुक किसी से नहीं है। याद रखो, जब हमारा मुल्क पे कोई मसला आएगा तो फिर अपना माल दौलत इज्जत कोई नहीं देखते, फिर जान कुर्बान करते हैं, क्योंकि मुल्क की इज्जत सबसे बड़ा है। जब मजहब का मामला आ जाए, जो जान जाए, बच्चे जाए, दुनिया जाए, लेकिन ईमान का मजबूती ये है
کہ کمزور مسلمان بھی اپنا جان دیتے. اسی طرح جو بھی حکمران ہے جس طرح بھی ہے حکمران ہوتے ہیں عوام کے لیے ماں باپ کے درجہ رکھتے. ان میں سے میں کسی کے نام نہیں لوں، جو لوگ اس ملک کا حکمران ہے وہ جس شعبے میں ہے جس در میں، ان سے میرا درخواست ہے کہ اوورآل اس بات کو مانو کہ پورا پاکستان میں یعنی 70-75 گنا ان باقی لیڈروں سے زیادہ عوام عمران خان کے ساتھ ہے. اور وہ عمران خان کو صرف حکمرانی کے لیے نہیں دیکھتے، ان میں عمران خان کا کوئی 50 سال کچھ وہ جھلک نظر آتے کہ عمران خان کے نوجوانی تھا اور جب وہ کرکٹ تھا اور ہمارا وہ قومی ہیرو ہے اور اس کے جناب بہت سارے کام پلائی کیا اور بہت سارا لوگوں کو مطلب ہے اس کو لیے ایک تعلق. تو میں چاہتا ہوں کہ پھر جہاں پر ہر سربراہ بچوں کے ہاتھ سے، بچوں کے وجہ سے ہر ماں باپ، میں نے لفظ استعمال کیا جو حکمران عوام کے ماں باپ ہوتے، تو ماں باپ سے درخواست ہے کہ کئی ماں باپ جو ہے نا اپنے بچوں کے ہاتھوں مجبور ہوتے اور ان کے بات مانتے. تو حکمرانوں کو میں درخواست کروں گا آخر پر کہ تمام پاکستان کے ان کو عوام کو اپنے بچے سمجھ کے یہ جیلوں کے دروازے کھول دو. غریب لوگ ہیں، بہت ہو گیا، اور اس کا کوئی خوبصورت سلوشن نکالو. اور عمران خان ایک قومی روح ہے اور وہ سیاست میں کے دائرے میں ڈالنے دو. جس طرح فضل الرحمان صاحب ہے، دنیا اختلاف کرتے ہیں اچھا کر، لیکن وہ ایک شخصیت ہے، ہر بندہ اپنا اپنا جگہ ایک شخصیت ہے، ٹھیک ہے. تو یہ ان کے پیچھے پالوور اور لوگ زیادہ ہے، عمران خان صاحب کے پیچھے لوگ زیادہ ہے، اوریجنل پالوور، اوریجنل، اور فضل الرحمان صاحب کے پیچھے اوریجنل بہت ہے. اور پورا پاکستان میں جو کوئی جلسہ دیکھنے گیا تھا، کوئی بچے کے خاطر گیا، کوئی تو جہاں گرفتاری ہوا، جہاں پر تکلیف ہوا، اور یاد رکھو بس 2 سیکنڈ، کئی جگہوں پر میں نے دیکھے یہ میں تمام پاکستان کے ڈی پی او سے، آئی جی سے، ڈی آئی جی سے کہ کم از کم خدا کے لیے پولیس کو، کیونکہ اللہ پاک نے فرمایا کہ اپنا سے بڑا عمر کے بندے کے اوپر ظلم مت کرو، اپنا سے چھوٹے کے بندے کے اوپر، چھوٹا بچے کے اوپر ظلم مت کرو. اللہ کے قہر نازل ہوتے. کل ہم نے دیکھے جو چھوٹے بچوں نے بھی بڑے مار کھائے، اور خدا کی قسم 70 75 80 سال کا لوگوں نے جب کہتے ہیں تم یہ سینئر سٹیزن ہے، چٹی داڑھی ہو جا نہیں سکتے، پولیس نے مار کے 1-2 جگہ پر پولیس کو سسپینڈ بھی کیا. شاباش دیتا ہوں ڈی پی او صاحب کو. لیکن ہر افسر جب انصاف پہ مبنی فیصلے کرتے اس کا قد بہت بڑا نظر آتے. تو ہم پاکستان کے حکمرانوں سے، مائی باپ سے کہ اپنا قد سے بڑے فیصلے کرو. پاکستان بہت بڑا ملک ہے، بہت بڑا عزت والا ملک ہے، بہت بڑا طاقت والا ملک ہے، اور الحمدللہ مسلمان رہتے ہیں، 25 کروڑ عوام رہتے ہیں. اگر ہم اتفاق اور اتحاد سے ہو گیا تو وہ 2 دن دور نہیں ہے کہ سارا دنیا ہمارا قدموں میں ہوگا، لیکن ہمیں اتفاق کی ضرورت ہے. اسی کے ساتھ اجازت چاہتا ہوں. اللہ حافظ. پاکستان زندہ باد.